गणफारो खेला बात यहीं से कहते अपना अपना कान में ईयरफोन लगा लो बिकॉज हाँ, जानते बड़े लोग केकरा काज हम रेले वाला बानी तभी ना करना वाला सुन के स्टार्ट कर आज के बक्चोदी। आज बहुत दुख के बात बा। काहे हो कोनो पेल के भाग गइल बा का? मतलब काहे मतलब दुख के बात बावे तनी अच्छा से एक्सप्लेन करो। सुबह सुबह चाय पिए गई है तो चाय में चाय पत्ती डाल के बना दे रहा हंस हमरा घर के गलती से। तो घर वाला के बोलनी है कि तनी के पता बा कि हम नेचुरल चीज है नेचुरल पिए नहीं चाय तनी के चाय पत्ती काट डाल। अच्छा तो तहार मुताबिक जवन चाय पत्ती बावे तो नेचुरल ना हो ना मतलब प्रकृति के देन ना हवे। एगो काम कर तू आज से जहिया अपन घरे चाय बनवेबू नु एगो काम करी ओकरा में झांट पत्ती डालवा दी और तार चेहरा पर निखारा जी नेचुरल के साथ साथ हाईलाइट के फेचुरल हो जेबू तहारा बहन चोदो भाग। मैं कैसे आप लोग से बताऊं हमको खुद नहीं समझ में आ रहा है।